हमर माननीय शिव कुमार डहरिया भैया ह मंत्री बने, कतना हमला खुशी लगत हे। वहू जानत मोर रिकॉर्ड ला। जी, जी। मोर संग में आए, ओकर संग में आए गे हों ना गा। जी, जी। अउ हमर स्वर्गीय वो रहिस हे डेढ़ू राम घृतलहरे, चक्रवाय वाले, ओमन सब जानत हे। मोला कोन ऐसे मंत्री ते नहीं जानत हे। जी, जी। मैं आज के कलाकार थोड़े भैया, आज मोर 52 साल उम्र हो गए। 7 साल के उम्र से लेके वो समय में कौन कौन मंत्री रहिस हे, सबके मंत्री के साथ में आए हूँ, गए हूँ, खाए हूँ, पिए हूँ, मोला सब जानत हे। जी। लेकिन चलो, समय बड़े बलवान, जी। समय के हिसाब से सब कुछ होथे, मिलही आज नहीं त काली मिलही, का जाही। जी, जी। दीदी, हाँ। एक किस्सा मोला याद आथे, बचपन में शायद आपके पिताजी आपला कुछ कारण से कुआं में भी डाल दे रहिस हे। तो एक कैसे घटना रहिस हे, काबर डाल दे रहिस हे, ऐसे का हो गए रहिस, आप मन का बदमाशी कर दे रहो कि कुआं में डाल दिस? सुन ना भाई, मोर का है, बचपन में ना, जे मेर पाँव ते मेर गाना च गाते रहँव। अच्छा। गाना च गाते रहँव। हाँ। और बाबूजी खिसिया जाए, ये टूरी